देख, खप्पर भरणे नै गए नै कै महीने हो गए, अर गोत भी ना बूझदा, फोन भी ना करदा। के सोचूं मैं उसके बारे में? अर देख, मैं उसनै भी याद करण लाग रही हूँ, अर वो देख, इन बाळकां नै भी भूल गया जाके नै, इसा भी कोई बाप होया करै। अर शकल तो देख ले, जमा नादान सा लागै था, इतना सादा भोळा, रहण में भी जमा सादा। के बेरा के करदा होगा अर किते फंस रहा होगा, किते फंस रहा होंदा, कदे तो किमे करै अर के बेरा किस मामला में भाज्या है। खर्चे नै देख के भाज गया हो मन मानै। दो छोरी होगी अर यो छोरा होग्या। Our new समझ में ना आंदी, काम भी करै था, सारी तनख्वाह किसके भीतर में तारै था। बाहर क्यां की भी उधार इतनी कर गया, सिर फोड़न नै आवै है आदमी। तीसरे दिन आवै है आदमी घर में। किस किस का कर्जा तारांगे न्यू माँ बेटी। हे भगवान, इतना माड़ा टेम दिखावै था, इसतै पहली हमनै न्यूए मार देंदा गळा घोट के। अपणा घर भी क्यूँ छोड़ के भाजै था वो? आड़े राख लेंदा, कोई राखणी थी वा अनाड़ण, वा भी इतनी नाश करणी थी। मम्मी, के बात होगी, क्यों रोण लाग रहे हो आप? अपणे कर्मां नै रोऊं बेटी, जो अपणे सै छठी के लेख। वो कह्या करै ना बड्डे स्याणे माणस, छठी के लेख अर उघाड़ उघाड़ देख। अपणे तो सारी माँ बेटियां के एक से होगे। कोई ना मम्मी, हम हैं ना आप गेला। थम तो सो ए बेटा, मैं कद कहूँ थम मेरी गेला कोनी। थम इतने समझदार बाळक हो बेटा, जिसकी मैं जितनी तारीफ कर दूं ना, उतनी ए कम है। पर बेटा, किमे न किमे तो काम देखणा ए पड़ेगा। अर मैं गई थी आज एक आदमी धोरै, वो ठेके ठाके लिया करै बेटा, घर बनाण के। अच्छा मम्मी, तो आप वहाँ पे क्या काम करोगे? न्यू तो मन्नै के बेरा बेटा, घर तै बाहर कदे लिकड़न ना दी तेरे बाबू नै। के काम करूंगी अर के नी, जाए पीछे बेरा पटेगा अगले के काम करवावेंगे। अर बेटा न्यू कहा करै, करके खा ले अर लेके दे दे, उस बरगा माणस ना होया करै। ठीक सै? ठीक सै। हाँ, अर काम का ना छोटा होया करै ना बड्डा होया करै, काम तो बेटा कर्म होया करै। जो काम अगले बतावेंगे ना, वो कर लूंगी, हैं? अर थमनै घणा इन पै ध्यान ना राखो, कौण के करेगा, कौण नहीं करेगा। थम पढ़ लो बस। ठीक है। हाँ, थम पढ़ लोगे ना बेटा, मेरी मेहनत सफल हो जाएगी, है ना? तो ठीक सै। मम्मी, आप भी दुखी मत होइए, है ना? ना बेटा, दुखी कोनी हूँ, थम रहे मेरे गेल, मैं क्यों दुखी होऊंगी? जिसके तीन तीन बाळक हो जावैं, दुखी होया करै कदे? ना। चाल, चाल। सब कहीं पे धूल ए धूल हो रही है, जाई रोई, इसनै भी साफ करूंगी। देखिए जमा। मम्मी, के बात हो गया आज? सारे गैस पे धूल ए धूल हो रही है जमा। के के साफ करूं? तीसरे दिन का काम हो गया राम जी का तो। इस टाइम पै आंधी आए बिना रहवै कोना, जमा भी आज करूंगी। क्या होगा मम्मी? किमे ना होया बेटा, भूख लाग रही। भूख लाग रही है? अच्छा, के बनाऊं बता? आलू की सब्जी बना लो और रोटी बना लो। ये तो नमकीन चावल छोंक दूं बेटी, ठीक सै? हाँ, इब छोंक दूं, 10 मिनट में चावल ही बन सकै हैं, रोटी सब्जी में तो टाइम लागै। ये नहीं, हाँ, यो लाइटर ए खराब हो गया, आग लगाणा। लाइटर खराब ना होया। और? सिलेंडर ही खत्म हो गया। अटी रे, उरे नै हो ले बेटी, चोट लाग जाएगी। हाँ, ये नहीं, हाँ, साची कहवै है तू तो, सिलेंडर ही खत्म हो गया बेटी। आज चूल्हे पे बना लो। हाँ, चूल्हे पे बनाऊंगी बेटा, सही कहवै है। यो राम है ना, एक तै एक पां गले की चालै, न्यू कहा करै, रोंद कै दो रैपटे फालतू लाग्या करै, है ना? ये मैं चूल्हे पे बना लूं अर सांझ नै ओड़ै काम करण नहीं जाया करूं। ओड़ै तै पीसे मिलेंगे आज सांझ के, अर फिर ले सिलेंडर भरवा लेंगे, ठीक है? ठीक है। हाँ, चिंता ना करै, बनाऊंगी चूल्हे पे। ठीक। चल। छोरी नै किसी दिमाग वाली बात कही सै, बोले, "मम्मी, चूल्हे पे बना ले।" मेरा सारा काम कर लिया चूल्हे पे। अर थानै इतना जमा नी चूल्हा जलाण दिया करदा, न्यू कहंदा, "कैसे कर ले यो काम, क्यों मरै है?" इतना लाड दिखाया करदा। अर इतना घुन्ना लिकड़्या, बेरा कोनी था वो आदमी इसा लिकड़ेगा। ले चूल्हे पे बना के खुआऊंगी बाळकां नै, तो बाळक भूखे तो राखे जा हैं। बाळक तो रोटी मांगेंगे टाइम पे, बाळकां नै के बेरा के कहाणी है घर में के नहीं। बना लूं। बळ जा, क्यों दुखी कर रही है? ये बळ जाएगी। ले आऊं इतना सामान। हे राम, हार गी जमा, थक गी। सीधा भी ना होया जांदा। राम, देख कितना बोझ सै जाए राम। कोई थ्याड़ इकट्ठे करके जाइए, जान देने ले, ये तो हो गए सारे। ये तो हो गए सारे इकट्ठे, ये भी कर दिए थे। चलो इब घर नै, सांझ होगी, बालक भी बाट देख गए। और एक बार ठेकेदार तै और बात करूंगी, जब 2-4 हजार रुपये फालतू दे दे तो घर का सामान भी आ जाएगा। और भाई बात, सिलेंडर भी खत्म हो रहा है, चूल्हे पे तड़की तड़क काम करण लागी तो आड़ै आण में वार हो जाएगी, फिर वो काम तै काढ देगा ठेकेदार। इसतै बढ़िया सांझ का चूल्हे पे कर लूंगी और तड़की का करके गैस पे, और छोरे नै नुहा धुआ के भाजी आया करूंगी काम पे। लगन तै काम करूंगी, सुथरी ढाल पीसे मिलेंगे। देखिए बता ले, पीसे मुश्किल तै तो पीसे लाई थी, कितने दिहाड़ियां तै अर कितना कुछ धंधा करके नै। राम वो ताऊ मिल गया, बोला, "म्हारे पीसे दे, म्हारे पीसे दे।" और न्यू भी कोई झपट के खोस कर लेके जा करे, जब मन्नै बता दी अक ताऊ माड़े काम लाग गई और मैं थारे सारे दे दूंगी। 1000 रुपये दिए थे, उनमें सबर नहीं होया, सारे खोस ले गया। न्यू कोई माणस थोड़ी होया करे, न्यू भी देख्या करे, इंसानियत भी कोई चीज होवे है। न्यू बोला, "वो तो खा गया रुपये और चला गया, भाज गया, और पीसे तो थम ए तारोगे, नहीं तारोगे, और तो बोला घर नै खाली कर दो, न्यू कर दो, न्यू कर दो।" न्यू हम के करां बता? और न्यू कहे, "वो दे दो, सामान दे दो पीसा के बदले।" हम इतने दिहाड़ियां तै ल्याई होड़ी चीज, 15-16 हजार की चीज, और 2-4 हजार में क्यूकर दे देंगे? और घणे तो थे भी कोनी, 4000 तो थे उसके तो। ले गया सारे रुपये खोस के। छोटे छोटे बालकां पे भी ना तरस आया। इसी इसी दुनिया हो रही है। अरे मैं कित तै ल्याऊं सामान, क्यूकर सिलेंडर भरवाऊं? और बार बार मैं ठेकेदार नै कहूंगी तो न्यू सोचेगा झूठ बोले है, पीसा की लोभण है। और काम करदी नै इतने दिन हो गए, अगला टाइम पे तनख्वाह तो देवे ए सै, क्यों देवेगा अगला फालतू? और देखिए इब के बनेगी, भगवान ए जाणे इब के बनेगी। मैं तो घणी दुखी होगी, समझ में ना। वो आंटी तो नाटगी, सूट देती आणी। मम्मी तो सोण लाग रही है। मम्मी। मम्मी उठ जा। आया ना? हाँ। तेरे तै मन्नै न्यू कही थी बेटा, सूट लियाइए, ल्याई नहीं सूट? मम्मी, मैं लेण तो गई थी सूट, वो आंटी बोली अक मैं ना देती थारे तै सूट वूट, तेरी माँ नै तेरा बाप तो भजा दिया, और दूसरी बारी आए ना मांगण तो मुंह पे सपोड़ मारूंगी। न्यू बोली? हाँ। बता बेटा, लुगाई बात मार के चाले हैं। और न्यू भी बोली, तेरी माँ नै भजाया तेरा बाप। कोई बात ना बेटा, कही जाण दे, न्यू सोचे हैं अक माँ बेटी क्यों रहवे हैं आराम तै सुख शांति तै, हैं? बेटी शक करण लाग जा अपनी माँ पै, म्हारा बाप काढ दिया बेटा। थम के देख्या कोनी करदी, तेरा पापा क्यूकर रहा करदा, क्यूकर नहीं। जमा बढ़िया ढाल रहा करदे सारे जणे। न्यू ए तो समझ में ना आंदी गया क्यों, हैं? और न्यू कहा करे बेटा, जब टेम बुरा हो ना, जब पड़ोसी आपे बुरे हो जाया करे। और कही जाण दे, क्यों जावांगे आपां सूट लेण, ना जाइए बेटी आगे तै, ठीक सै? ठीक सै। ठीक है मम्मी, मैं आगे तो ना लेके आऊँ सूट, पर वे न्यू भी कह थी, अक ना पाँच-छह सूटां के एडवांस में तेरी मम्मी रुपये लेके जा रही है, वह ले जागी मेरे तै, और फिर ना म्हारे तै ना बोलियो और ना सूट लेके जाइयो। देख बेटा, न्यू कहा करे, जमाने नै देख के जमाना रंग बदले, हैं? काल तो वो ताऊ पीसे खोस ले गया, उसनै बेरा पट्या होगा जरूर इस बात का। और इब धीरे धीरे, धीरे धीरे सारे रंग बदलण लाग रहे हैं, अपने अपने रंग सब दिखाण लाग रहे हैं। माड़े टाइम पे कोई गेल रहवे ना, जब ये अपने अपन का बेरा पट्या करे। और उस गेल तो मेरी घणी बढ़िया बोलचाल थी, किसी रंग बदल गई वा भी। पाँच-छह सूटां के ऊपर उसनै अपनी वा दे दी जात, अक भई उसके 100 रुपये हैं वे पकड़ाने में। कोई ना बेटी, पकड़ावांगे उसके भी। मन्नै तो न्यू सोची थी, सूट आ ही जांगे, रोज का एक करूंगी, जब भी 5-4 दिन में उतर जांगे। के 100 रुपये, के 100 रुपया की बात। पर ठीक सै बेटा, न्यू कहा करे, टोटे में 1 रुपया भी न्यू होया करे, हाँ, लाख बराबर है। दे देंगे बेटा थोड़े थोड़े करके। हाँ, परेशान लागे, जमा दुखी होगी। आई माँ। मम्मी, मम्मी। हाँ बेटा। क्या होगा? उठो। क्या होगा आपका? कुछ ना होया बेटी, चक्कर सा आ गया हूँ। फिर इतना वजन क्यों उठाया करो? आ जाओ। ध्यान तै मम्मी, ध्यान तै। लोट जा पड़े बेड पे, मैं आप खातर पानी ले आऊँ। लोट जाओ, ठीक है? ल्या दे बेटी पानी। ठीक है मम्मी। देखिए, छोरी ने के बताऊं अक मैं क्यूकर दुखी हो रही हूँ। लोग बाग ताने मारे अर काढ दिया घर में तै, अर सिंगरी मिंगरी हांडै है। सिंगरना भी छोड़ दिया मन्ने तो, फिर भी कोनी बसण देंदे। अर पेट में किमे नहीं जावेगा पाणी तै सिवा, तो फिर काम क्यूकर करूंगी? चक्कर तो आपे आवेंगे। इतनी गर्मी अर ऊपर तै इतना इतना काम, कोई न्यू कोनी देखे। लो मम्मी, पानी पी लो। ले। आराम से। अरे बेटा, बस। क्या होग्या, आप क्यूकर पड़ गए उड़े? बेटी, चक्कर सा आ गया था, किमे ना होया, गर्मी घणी सै ना, जाते। गर्मी के उससे निकाल, आपने रोटी भी ना खाई थी काम के चक्कर में। बेटी, रोटियां की चिंता कोन्या, तन्ने रोटी खा ली थी? ना। क्यां तै? मैं बैठी थी, आप तड़के तड़क चले गए उड़े। अर मैं बना के जा रही थी बेटी, खा लेंदी तू तो। तड़की तड़क का काम तो तड़की तड़क ही होगा। मैंने सोची आप आ जाओगे जब खा लूंगी दिन में आप गेला बैठ के। फिर बेटी, मैं तो ओड़े भी खा ल्यूँ हूँ, दिन में ओड़े खाण लाग रहे सारे जणे बोली। ओड़े के खा लो आप, आड़े तै लेके भी कोनी जांदे, ओड़े खा लो तो। बेटी, दो दो रोटी मिले हैं ओड़े काम करणियां ने, ठीक सै? ठीक सै। हाँ, इन बातां ने छोड़ दे, ठीक? अपना पेट भर के खाया कर, पढ़्या कर सुथरी ढाल। ठीक है मम्मी। हाँ। आप लोट जो फिर, आराम कर लो। ठीक सै, जा कर ले काम। ठीक है, ध्यान रखा करो अपना। देख, या छोरी किसी स्याणी स्याणी बात करे। बन गई या खिचड़ी तो। देख, सही घुट गई आज कुकर में। सारी हाण पतीले में रांध के धर द्यूं थी, वो सारे चावल न्यू के न्यू रह जाते। इब अपने सुथरी ढाल खा लेंगी छोरी। लासी लूसी और ले दूंगी, ले लासी गेल्या खा लेंगी। मम्मी। हाँ बेटा। लो या, यो लिफाफा है, एक अंकल दे के गए थे, ऐसे बोले कि तेरी मम्मी तै कह दे, साइन भी कर जाओगे। साइन तो कराऊंगी, के सौदा आया सै बेटा? के बेरा। दे दे। आई ना? हाँ। अपने दिन उल्टे आ गए बेटा। बेरा बेटा, यो क्यां का चिट्ठी सै? किसकी मम्मी? यो ज्वाइनिंग लेटर आ गया अर मैं मैडम लाग गई सरकारी स्कूल में। सच्ची में? हाँ, जब मैं पढ़्या करदी ना, जब तेरे नाना ने फार्म भरवाए थे मेरे, और ओड़े ही पेपर दिया था, और उस दिन तो चेक करवाया मैंने कई बार, न्यू कहते प्रोसेसिंग पे चाल रहा है। और बेटा देखे, भगवान ने किसी सुनी अपनी, अपने भी दिन बावड़े आए है ना। हाँ, इब आपकी नौकरी लग गई है ना? हाँ, इब नौकरी लाग गई मेरी बेटी, सुथरे सुथरा खाऊंगी है ना, और बढ़िया स्कूल में, ऊंचे से स्कूल में पढ़ाऊंगी। अरे तो मेरी गेला चाल्या करियो, तीनों बहन भाई, है ना? हाँ। हाँ, इब चिंता ना करया कर, और छोड़ दूंगी इस दिहाड़ी दिहूड़ी के काम ने, है ना? इब तो आपकी नौकरी लाग गई। और बढ़िया काम करांगे, बढ़िया खावांगे, बढ़िया ओढ़ा पहरांगे। इब दुनिया की जमा भी काली कोनी मानना। ठीक सै? ठीक सै बेटा। ए बेटा, साइन कर आऊं, वो अंकल भी बाट देखदा होगा। और क्या, आप तो है ना? राजी होने के चक्कर में भूल गए साइन आना। जाऊं सूं, हैं? ठीक सै। हे भगवान।